एक समय गोगो जी महाराज, पाबू जी महाराज को नाम सुण माल्या, देखेड़ा बा का ही कोनी है। और कई दिनां ऊं नाम सुण माल्या, आर अठीने पाबू जी महाराज, गोगो जी महाराज को नाम सुण माल्या, देखेड़ा बा का ही कोनी है। यानी कि आमने सामने दोन्यां कोई मिलाप कोनी होड़ो। बांको। हाँ। तो एक समय के मायने गोगो जी महाराज सूता। नींदां में। हाँ, नींदां में। और सूता ने पाबू जी महाराज को दृष्टांग आ जावे। आ जावे। और किण प्रकार उन्हें को एक सपनो आवे और कांई गोगो जी को और पाबू जी महाराज को मिलाप हो जावे पुष्कर घाट पर, और कांई बात बणे देखो। वाह संता। इन दुनिया में हंस हंस मीठो रे मीठो बोल भी रे, हंस हंस मीठो मीठो बोल। हे जी बोल भलाई थोड़ो जी, हे जीवणो रे हाँ। जय हो। इन दुनिया में हंस हंस मीठो रे मीठो बोल भी रे, हंस हंस मीठो मीठो बोल। ए जी बोल भलाई थोड़ो जी, है जीवणो रे हाँ। और गोगो जी महाराज सूता और सूता ने एक सपनो आवे। राजी गोगो जी सूता मेड़ी रे कड़े माय तो रे गोगो जी। हाँ, सूता मेड़ी रे कड़े माय। ए जी सूता गोगो जी ने सपनो आव्यो रे हाँ। और आदि समय के मायने गोगो जी महाराज के महल के मायने दिवलो तसे और भावज गोगो जी ने कांई केवे? कांई बातां बण जावे। राजी। भावज सुण ले गोगोजी रा तो बोल, भावज सुण ले गोगोजी रा बोल। अभी सपने में देखी केसर का हाकण रे। जय हो। इन दुनिया में हंस हंस मीठो रे मीठो बोल सूरा, हंस हंस मीठो मीठो बोल। ए जी बोल भलाई थोड़ो जी, ए जीवणो रे हाँ। और आधी समय के मायने सपनो आवे तो गोगो जी महाराज मन में विचार करे, आधी समय के मायने आपां देख्योड़ा कोनी, पाबूजी महाराज का मिलाप पुष्कर घाट पर हुआ है। हाँ। तो काई तो गोगो जी घोड़े असवार हुए और काई पुष्कर घाट कर सामा। अमर हो जाए। राज गोगो जी होया घोड़े रा असवार सूरो, हो जा घोड़े रा असवार। ए जी भालो ले लियो बीजल सा, है सार तोरे। राज गोगो जी करिया धरती पर अमर नाम सूरो, करिया धरती पर अमर नाम। ए जी फुलड़ा कमला मेरे की बा है बसना रे हाँ। राज गोगो जी होया घोड़े रा असवार तो रे गोगो जी। ए होया घोड़े रा असवार। ए जी देवे बोलो गोगा जी महाराज की जय हो। बोलो अजमल घर अवतार की। तो गोगो जी महाराज पुष्कर घाट पर पहुंच जावे और पुष्कर घाट पर गोगो जी महाराज नजर पसार देखे आपणे सपनो है। रत्ती भर ई आपणो सपनो जको झूठो कोनी जावे। तो पाबूजी महाराज का दर्शन क्यों कोनी हुए? तो काई तो देखो अठीने कोळूमंडो असवार हो जावे, काई पुष्कर घाट पर आ जावे, काई गोगो जी महाराज को पाबूजी को मिलाप हो जावे। राज भालाळा रीझो धरती पर अमर नाम सूरा। है रीझो धरती पर अमर नाम। ए जी फुलड़ा कुमलावे रे की बात है पासणा रे हाँ। राज राठौड़ां रीझो धरती पर अमर नाम सूरा। रीझो धरती पर अमर नाम। ए जी भलो थारो रीझो जसती है जीतणो रे। दाता बेगाराम जी आपके बीच में। और पाबूजी महाराज पुष्कर घाट पर आवे और आमने सामने में देखो गोगो जी महाराज और पाबूजी महाराज आमने सामने खड़ा रह जावे। तो गोगो जी ने पूछे, राज घोड़ाळा, राज घोड़ाळा, किसो कहीजे थारो गाम तो रे घोड़ाळा। ए जी किसो कहीजे थारो गाम। ए जी कुण का कहीजो कंवरलाल है लाडला रे हाँ। गोगो जी महाराज ने पूछे, घोड़ला किसो कहीजे, थारो गांव कुणका कहीजो कंवर लाडला कियो, आपको गांव किसो है? तो गोगो जी महाराज कांई आपको एड्रेस पतो बतावे है। राज घोड़ीलो गढ़ तेरो, किते काम तो रे घोड़ीला। ए जी गढ़ तेरो किते मारो। हाँ, माता बचल का कंवरला, है लाडला रे, हाँ। तो गढ़ ददरो कीजे म्हारो गांव, माता बाछल का कहीजा कंवर लाडला कियो। तो बाबूजी महाराज और पाछो पूछे। राज राठौड़ा गढ़ तेरो कीजे काम तो ने सुरा। ए जी गढ़ तेरो कीजे काम। ए जी पिता जेमल का कंवरला, है लाडला रे हाँ। राज गोगो जी सुण मल धरती पर मैं तो नाम तो रे सुरा। ए जी सुण मलो धरती पर थारो नाम। ए जी फलो थारो री जोत से जी, ए जी तो रे हाँ। बोलो गोगो जी महाराज की।